बराबर लोग हैं सुत सुकर बियाह शादी भइल तो वो लोग हैं सुत बाकी इनकर भइयो होशियार रहले ई सुत जस तो अपन दू गोला जमाओ सु पटना गइले एक हफ्ता खातिर होइले कहले के सुनो हो जान है वो रामा शंकर सुत गइल बड़े हां सूत गइल बा वो सूत गइल जब सुत गइल बड़े तो हमरा से बतियाओ बोलो ना हमर लागल दो न दो 500 रुपया दे ना 1000 ना 5000 ना सिकरी किन दे ना हार किन दे ना चाहिए कार किन दे मटला के ना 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 करू तेल रही आ तले रामा शंकर सिंह जाग गइले लइका ही बुद्धि अभी 8 साल के रहल है आंख मिचते जागत रहे टीचर साहब चार भाई हमें रामा शंकर के रामा शंकर सिंह हां भयंकर सिंह हां उदय शंकर सिंह लड़ंदर सिंह लड़ंदर सीधा गइल लड़ंदर सिंह सबसे बड़ है बहुत बड़ रामा शंकर के चाचा आदत लागो रहे हमका लोग ही सूते के